ये जी सुनी ना। हम मुकेश सिंह आज फिर रोज सबके स्वागत करता नहीं रौरे सबके यूट्यूब चैनल अंग्रेजी भैया में। और आज एगो नया टॉपिक और बहुत ही जबरदस्त टॉपिक लेके उपस्थित बनी जहाँ हमने सीखल जाई कुछ नया। तो अभी ना देरी किए से टॉपिक चले के सीखे के समझेंगे। आज कुछ कंफ्यूजिंग सेंटेंसेस यानी ये अक्सर कंफ्यूज करेला ई टॉपिक जहाँ पे अक्सर में गलती कर जाला। आज देखिए भोजपुरी के कुछ सेंटेंस बा जैसे ई सुनर लड़की बाड़ी आई लड़की सुनर बाड़ी। देखें तो में कोनो ज्यादा अंतर नहीं है लेकिन इंग्लिश में प्रॉब्लम क्रिएट करेला और बढ़िया बढ़िया लोग कंफ्यूज हो जाला। एमे देखे के बा कि एमे बल कौना चीज पर देखल जाता यानी सेंटेंस में ये वाक्य में मेनली ध्यान देवे के बाटे कि हम बल कौन चीज पर देता नहीं। जब बोला जाए कि सुनर लड़की बाड़ी तो मैं बताओ जहां बल पड़ता था वो कथी पर पड़ता सुनर पर यानी वो लड़की के क्वालिटी पर। तो ऐसा सेंटेंस बनी ई बाड़ी सुनर लड़की यानी सुनर लड़की ये एक साथ आई। देखिए यहाँ गौर से देखिए दिस इज अ ब्यूटीफुल गर्ल दिस इज अ ब्यूटीफुल गर्ल। लेकिन जब कहे को हुई ई लड़की सुनर बाड़ी तो एमे देखे लड़की पर ज्यादा जोर पड़ता यानी हम लड़की पर फोकस रखले बानी ना कि ओकरा क्वालिटी पर। तो ई लड़की ई दोनों चीज एक साथ आई ई लड़की बाड़ी सुनर इंग्लिश में बनी। देखिए दिस गर्ल इज ब्यूटीफुल यानी ई और लड़की के दोनों के इंग्लिश साथे आई। जब कहे को ऊ बकरिया एक वाला रख एक से ज्यादा वाला के जैसे दूर खड़ा बाड़ी से बहुत सारी बकरिया तो ऊ बकरिया करिया बाड़ी सन। तो एकरा खातिर इंग्लिश में क्या कहल जाई कि दोज गोट्स आर ब्लैक। आ उहे जब फोकस बकरी यहाँ बकरिया पर बाटे यहाँ फोकस करी बाबा बकरिया पर। जब फोकस करे कोई ओकरा क्वालिटी पर क्वेश्चन बिया ऊ करिया बकरिया बाड़ी सन तो करिया बकरिया दोनों साथ में आई। तो एक इंग्लिश क्या बनी ऊ बाड़ी सन करिया बकरिया। देखिए यहाँ दोज आर ब्लैक गोट्स ब्लैक और गोट्स ये दोनों साथे आई। अब एकरा एगो फॉर्मूला के तौर पे ले ली पर तीनों टेंस में तीन टेंस के मतलब कि है वाला ही बन गई बा पर था वाला और होगा वाला भी खुद से बनाई। और ओकर 6 टाइप के 6 वेरिएशन मीन्स हाँ वाला ना वाला का वाला सवाल वाला का ना वाला सवाल वाला। अब बीच में WH वर्ड वाला जो पिछला वीडियो में बता रहा नहीं इस सब टाइप के सेंटेंस बना के खुद से प्रैक्टिस ज्यादा के काम बा। और चैनल बना हुआ नहीं बार बार बता जरूरत नहीं है सब्सक्राइब कर दी। अब बेल आइकन हिट करके ऑल का ऑप्शन क्लिक करें ताकि जब भी नया वीडियो डाली सबसे पहले नोटिफिकेशन रोआ मिले और सबसे पहले का रोआ देखे के मिले। और ज्यादा से ज्यादा शेयर करी अधिक से लोगों को पहुंचाई ताकि अधिक से अधिक लोग लाभ ले सके। और वीडियो पसंद नहीं लगे तो लाइक कर मत भूलें लाइक करी कमेंट करके भी बताई कि और नया का सीखे के बा वीडियो कैसा लगा दोनों चीज लिखे के बा वीडियो लागल कैसन बा में और नया का सीखे के बा ऊपर भी हम वीडियो बनाए। हमारे जब सीरीज चलता है तो कंटिन्यू रही एक बार एक के बाद एक चलत रही कंटिन्यू रही ये हमारा कर्तव्य बाटे। रोलो को भी हमें बीच में अपन पॉइंट बताओगे कि रुआ का चाहिए ठीक बा। तो जल्दी मिल जाए एगो नया धमाकेदार वीडियो के साथ सीखल जाए कुछ नया ठीक बा कंटिन्यू सीखत रहेगा बा। सब बहुत बहुत धन्यवाद रुआ सबके ऐसे ही प्यार दुलार बनो रही।